କିଲେ କିଲେ ଖାଉଛି ମାଲିଆ ଗାମୁଛା କାନ୍ଧରେ ପକେଇକିରି ତଲ କରି ଆଉଛି। ଆଉ ଶୁଣ କୋଉ ଭଗିଆ ଭଗିଆ ଆସିବେନି ଏରିଆର ଗୋଟିଏ ଟୋକା ମଲ୍ହାର ମାଣିଆ ବାକି ସବୁ ହିଞ୍ଜେଡା। ଚାଲ କହୁଛ ମାନେ ପୁଅ ଭୋଗିଆ ଯେ ତମ ଭଳିଆ 10-10ଟା ଅଣ୍ଡିରାକୁ କାଖରେ ଜାକିଦବ। ଅଣ୍ଡିରା ଦେଖଉଛି ଅଣ୍ଡିରା ମୁଁ ଦେଖିବି କେମିତି ତା ଆଗରୁ ମଝିକୁ ତୁ ଉଠେଇ ଦବୁ ମୁଁ ଦେଖିବି। ଭୋଗିଆ ଭଲ କରୁଛି ମୋ ସୁତା ଆରେ ଭଲ କରୁଛ କେବେ ଯଦି ମନାକୁ ଆଖିକୁ ଦେଇ ଯାଇଛୁ ତ ଆଖି ଦିଟାକୁ ଧରି ଯାଇବେ। ଶଳା ହାଣ୍ଡିଆ ପିଇ ଯାଇଛି ଚାଲ ଭାଇ ମୋ ହାଣ୍ଡିଆ ଗନ୍ଧର ତୋ ଜୀବନ ଆହୁରି ଗନ୍ଧାଇବ। ହେଲା କେବେ ନା ଉପରେ ଗାଡି କେବେ ଗାଡି ଉପରେ ନା ଛାତିରେ ହାତ ବଢାଇ କହୁଛୁ ଭାଇ ମୋ ନା କେବଳ ମୋର ମୋ ନା ମୋ ସ୍ତ୍ରୀ ହବ ମୋ ନା ମୋ ଛୁଆର ମା ହବ। ତମେ ଜାଣିନ ତାକୁ ତା ପାଖରେ ଲୋକ ଅଛନ୍ତି ପଇସା ଅଛି पुलिस भी ता कथारे उठ बस होउची से जहा कहचे सेया करदबो दरकार पड़ले मते घर उठे नहीं बाहरी पड़िबो तमने कोन कहू तमे मते बाहरी जाओ कोन सेति किने मो बंची जीवी मुंड काम करछि ना ता ना होची खुशी को खुशी रे मां मरि गेला परे खुशी रे कोन आउ गोटे मां दरकार नहीं। हां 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 खुशी रे मां दरकार अछि हां ता बली कोन तू मते भाऊ ये मोबाइल में तो भाई वालों को काहे की बात एती भाई जी ना मुझे तो भल भाई जी ताले काहे की मो बाटरे गला बेले तमे मते कणी कणी चाहो ताले काहे की 10 घोड़ा बाडरो फुलो चिनी तमे हां लो ना ए सब कथा सत आ ए कथा भी सत जे मो तते भल पाए ए कोन करबी कहिलु मो झियो कथा भाबिला बेलकु मो गोड़ देटा खाली पछकु टाणी हि उठेई ना मु कोन करबी मो बापार देह भल नहीं मो मुंडे गोटे चिंता मो बापा केमती भल करी सकाल संध्या